ये दगाबाज नेता लोग के अपनी कविता के माध्यम से हम बताओ तनी कि का वो लोग कर्म जनता के साथे देश के साथे होला। दगाबाज नेता के इहे बा कहानी, दगाबाज नेता के इहे बा कहानी। अब बन के बघरुपिया करेले मनमानी, रंग बदलने में गिरगिट बदनाम बा, गगरा बन गए मेटा। रंग बदलने में गिरगिट बदनाम बा, गगरा बन गए मेटा। हाथ जोड़ के जनता से कहे नेता, रौरा बाप हम हैं बेटा। चोर छिगार झूठा लबरा, चोर छिगार झूठा लबरा, कुछो मत कहीं खाली कह दी नेता। दुनिया के अवगुण भरल बसगरा, आ जब जब मौका मिलल बेटा के तब तब बाबू रगड़ा। विकास के आगे ब्रेकर हलो, विकास के आगे ब्रेकर हलो, फरियावे लालो खाली झगड़ा। आ जमीनी मामला जौन बजटिल, जमीनी मामला जौन बजटिल न फरियाला, उ दे दो हमके सगरा, उ कहे लालो। कबो हाथ जोड़े नेता कबो तानेला सीना, कबो हाथ जोड़े नेता कबो तानेला सीना। आज सब जनता के ई असली बेटा, सबके छोड़ावेला पसीना। नेता हो के बेटा बन गए बेईमानी के बन्हेला फेटा। आ लेबे खातिर गगरा लेला देला सबके मेटा। व्याकरण से हटके बात करेला, व्याकरण से हटके बात करेला, गफलत में करे सेवा। आ रूखा सूखा बाप खा ले बेटा खा ले मेवा। सैर सपाटा हरदम करे, सैर सपाटा हरदम करे, करेले हरदम टूर। आ उनकर घर दुआर हरदम चमके, जनता को सो दूर। सगरो अवगुण उनका में बाटे, सगरो अवगुण उनका में बाटे, दूसरे सिखावे लूर। अब विकास करे खातिर जनता से वादा करे भरपूर। जितले पर बन गए ने बाबू ई हजूर। मुंह आँख नाक रहते, मुंह आँख नाक कान रहते, समस्या ना देखे तो इनसे अच्छा सूर। झूठ के गठरी सरपोट होवे, साँझ के पजरी जाले ना। झूठ के गठरी सरपोट होवे, साँझ के पजरी जाले ना। सारा सुविधा देश से ले ले, आपन तो कुछ खा लेना। स्वार्थी नेता के नाही कोनो दल, आज बारे हे पार्टी में होमे जाने कौन। मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा, मान मर्यादा इज्जत प्रतिष्ठा, सब धैले बड़े ताक है। नीचे नीचे खाली चले, ऊपरे ऊपरे ताके। चुनाव के पहले बाप कहले नेता, चुनाव के पहले बाप कहले हम है राउर बेटा। अहो बेरा जनता बुझ न पावल, ई हो गए भाई नेता। केतनो उलझन आवे बाबू, केतनो उलझन आवे बाबू, कबो ई अवताले ना। आ करे नीच करम होखे जलील, तबो ई शर्माले ना। शोषित वंचित मुफलिस के करे शोषण, शोषित वंचित मुफलिस के करे शोषण। असली नेता के इहे है लक्षण। झूठ बोल के झगड़ा क के कैसो कैसो जीत गए न। जनता के दुख दर्द सगरो भुला के सत्ता पक्ष में मिल गई न। माई बाप के साथ रह के जे सेवा करे, माई बाप के साथ रह के सेवा करे, उहे बाबू बेटा हो। अपनी भला खातिर जनता के धेला धोखा, उहे बाबू नेता हो। जनता के सामने खूब लड़े, जनता के सामने खूब लड़े नेता। अंदर से मिल के रहे न, ऐसन सेवक बेटा से बच के रहिया। अर्जुन ठाकुर कहेले।